देव विचार करू, भजन को। आगो आया तो माया सोनारी, आया। ऐसा गाना गाना चाहिए, उसमें रहना चाहिए सार। गानू भडवे भाव छले, सूरवीर करे संग्राम। ये आवाज कान में घुसते साथ मनकार मन खेचाई जाय, आकर्षण जाय। वो नवे में मन मग्न होई जाय। तो ये मनकार शरीर में रोग आपोआप उतर उतर जाव, हाय फूल काय। पण चितले का सांभळे तो नित्यम ध्यान करे दिदी काय रोग। कतरी संत के उठता बेसता सोता जागता नाम घ्या। हरी जय। जिजाबाई रूपचंद जाधव, सांडवा, ये याडी समुती 21 रुपये बहुमान देणार, धन्यवाद। वजाव एक तारी आहे वाला। सेवालाल काई कीर्तन कीधो, काई तारी वजाव? का भजन कीधो? पण एक तारीच का के गाया आलो? और काई कारण रे? वीणा कुणस वजायो? वो वीणा तार कुणस रे? वो वीणा खुटी कुणसी रे? वीणा कसे रो रो? ये आपणेन कळो कोनी। गावा गायो। पाच दिवस राहतो वीणा। वीणा, ई शरीर वीणा छ वीणा, पाच तत्व वीणा। ई वीणा जो वजागे, वो वीणा अमर वो। वो वीणा। स्थूल तुमडी लान कोर, सूक्ष्मेरी पाटी ऊपर, वो नन्ना करड़ो लगाय। संत तुकोबा महाराज को। औट हाताची पंढरी बरवी साजली, साजली स्थूल सूक्ष्म कारण, चौथे जाणा महाकारण, अति कारणाची शोभा, मध्ये अमृत प्रभा, तुका म्हणे धरा भाव तुमचा तुम्हाच पाशी देव। महाकारण खुट्टी चार, ओमाई मणी गुपो, ओमाई मणी। गुपो छ। ए मरे शरीरमाई मणी गुपो, मणी। गुपो छ। चार खूंटीमा चार छ मणी। वाह, वाह, वाह। निर्गुणेर तार लगा ये वीणा। आप लोग हमारो अनिल महाराजेर वीणा वाजो। निर्गुणेर तार वाजी। और हमारा भामार माऊली वीणा वाजे। वीणार आवाज निकळो। समज गो? पण वीणार खुट्टी मजबूत चावछ। वीणार खुट्टी हलगी, तर तार ढील वेगी, तार ढील वेगी की आवाज बदलो, आवाज बदलो की मुंडे माईती भोपळी बोली निकळछ। दारू पीलो, खुट्टी ढील वेगी। दारू पीलो की खुट्टी ढील वेगी, खुट्टी ढील वेगी की तार बदली, तार बदली। मनक्यारो, जबाई मनक्यारो। तार काळ काई बिगडगी, तू तार सुधरेन काव। तार कसायनी, तार। कसायनी। तर ये वीणान खराब मत वे रे, ये खुट्टी मजबूत रकाडो। ये खुट्टीन मजबूत रकाडो करून 72 वर्ष लगे वीणा वाजरो छे। वीणा दन दन चालू, टन टन आवाज देरी तार, टन टन आवाज देरी तार। नगर जू मनक्या बुडो जू आवाज भोपळो निकळो तो, तोतरो। निकळछ नी? मनक्या वय वेगत आवाज धुजछ। पण ये वीणार आवाज धुजरो कोनी, काई करावं को परमेश्वर मालूम। का खुट्टी ढील वे कोनी नी? खुट्टी मजबूत नी। खुट्टी मजबूत रकाडो। आज खुट्टी रकाडो, तमार वीणा ढील वे। समज लो? लेकिन ढीली काई वेगी खुट्टी। पण वीणार खुट्टी काई ढीली वेगी ते आदो ढील पडो। आदो वा। पण आपण काय पॅरालिसिस वगैरे। पॅरालिसिस कोनी वगैरे, खुट्टी ढीली वेगी रे। खुट्टी ढीली वेगी। हात उपडेनी, पग उपडेनी। वीणा ढीलो, ढीलो। ओसो आवाज निकळ पाहिजे। बोली आयेनी, वीणा भोपळो वाज, भोपळो। कारण पद्धतशीर रकाडो रे वीणान। भारी भागेरो वीणा मळो तमनेन। तुकी आयेनी डबल केन। याडियो, तमारो वीणा सो रकाडो। सामकी याडी। हमारा संजीव चौहान, रेवाळ ब्राह्मण का, माजी सरपंच, हमारे स्वामी सरपंच, 21 रुपया वीणा आचो रकाडो प्रदान, देवा धन्यवाद। यो, शंकर वीणा, असो वीणा वाजो। ओन कोई जेठाणी केनी, ओन भोजाई केनी, कोई सासू केनी, कोई नणदी केनी, कोई समधणी केनी, कोई लफड़ो। याडीच करेस। चव्हाण बी याडी, राठोड बी याडी, पवार बी याडी, आडे बी याडी, बाणोद बी याडी, बाणोद आडे बी याडी। एकच काय? हा। शरद याडी म्हणा। केती? वीणा। वीणा नातेती बजाय। सासून माच की, मा म्हणजे माता, मा म्हणजे याडी। मोठ वे तो मोठ मा। वचे वेटे तो वचेन मा, नानकी तो नानकी मा, नातो, नातो। कोई काका, ए मोटो काका, ए नानका काका, ए वचेन काका, ए नानकी बाई, ए मोठ बाई, ए वचेन बाई, नातेती बोली, नातेती। ये वीणा ना बदल कर दिनी। हा, हा। हमारी याडी वीणा वाला रे। ए, सखरी मा। आंगाडी सखरी पछ मा। सखरी तो के दिनी, पछ मा के काई करतो। आंगाडी नाम तो टोकन ले दिनी। ए ठमणी मा। ए भीमणी मा। ए पारी बाई। पारी बाई। अन पछ बाई, आंगडी पारी। यो वीणा बराबर हो जाओ। नातेती बोलती जाओ। नाता से नाता ही मनक्या शरीरेन। नाता लगा भगवान। नातेती रेवाळ अमर वेगे जो ना, झेंडा फडक बंदुरो। तमार नाता बराबर छेनी करता है, तमार जागे दिवो लगावो। कतरी सकरी मरगी, कतरी पीपळी मरगी, कतरी चावळी मरगी, कतरी दसली मरगी, कतरी केसली खसकगी, एकेरी नाम छेनी। साम सुम 13 दिन नाम, 13 दिन खलास। 13 दिन कुण मरगो रे? पीपळी मरगी। 13वी खागे, राम राम करे परत रेगे। फोटो पीपळी कोई पूछे ही कोनी। मनक्या मरगो रे, कुण मरगो, पाट्या मरगो। 13 दिन 13 खागे, पाट्या खलास। 13 दिन का तमार जाहिरात। वो कना को मरगे बात। जे जाहिरात। राम राम बापू। 87 साल। सेवाभाया को दिते आपण। लोक भजना के सेवाभाया धूडमटी सी लागला। हलो कुछ नहीं? हाँ। धूडमटी के बा। राम राम खराब हो गया। तम मालूम छे राम राम खराब हो। तम दिते कोनी जाय। धूडमटी म्हणजे ई शरीर। ई धूडमटी काय छे? धूडमटी काय, राम राम रूप बना के बाते सात लोक रगड़ो खागे। रगड़ा खागे भी, घसले गए भी, घर बटा झल्ले गए भी। लाभे कोनी, मुंड हात धूड खदाई। हमार पांड्या मरगो, राख करे गोळा करे कोनी बोला। पांड्या राख करे कोनी गोळा रे, नाम लच पड़ी छोड़ा। पण रामराव बापू राख भंडारी खागे रे, सीधा नी खागे। उनका धूडमटी शिरा, लोक से आबे धूडेर शिरा बना। ये धूडेर शिरा कोनी, ये धूडेर शिरा होच। मालूम छे? ओर अर्थ ई छे, सेवाभाया ये शिरा धूडेरो, मरते साथ सेवाभाया भी राख खागे लोक। नाईक साहेबेरी धूडेर बट्टी शिरा खागे रे, नाईक साहेबेरी अंगारा खागे लोक, राख खागे। आणि भिक्या राख घरटी बांधून मेले पाणी में। तांडेम सदर छेनी, छेनी, अतरी राख घाल दिले लोक, बेनवर आव, मुकुन करू मत राव कुदानी। आचो सो ये मनक्या पद से ये सेती प्रेम करतो, ये भक्ति करतो, ये दया करतो, ये माया करतो, वसे मनक्या खागे रा। बगर दारू पियर ये, बोर लगा ये, बगर बोतल मार ये, वसे मनक्या ना। ई तांडे में सारी घोळ खालिया। दारू पी पीन मररो, लढाई कर कर मररो, ये पीन मररो, फाशी खान मररो, जर राख खालिया माई। अब कतरी राख भरा गी समुद्र में। ये तांडे में सदर कोनी रे, तो राख समुद्र में सदर ये कई वो। वो राख खवता कोनी काय समुद्र में। सदर कर वो जर बात कोनी पड़ गई, तू देश में। तू के में जाएगा? वो पूछता हूँ बात ये, बेटा, मैं उम्र के लागी दे बात। तोर को बुलाया था, तोर को बुलाया बेटा। आता लढे तू राख भी लढे समुद्र में। समुद्र खवता रोज। रेना समुद्र के रोज, ए वा। ऊपर रो आपण करो, ए वा। ना, वो बाप के काय रे बाप? खेस ना मारो बाप। काय करू तुझे ना? ई जते त्या होटल जरूर। पछी वाप काय करो, समुद्र में वाप पे के पाणी जाला होते ती। आणि कत टुकू कसे? जे बापेर याडी बापेर सेवा कोनी कीदी, वेला पाडी दी, नोरा करे, उंदर वावर करे। आणि ये पाणी ती जगह धुवारी ती, उंदर वावर में मारे कोकड़ा। आळी वेन बुंडा भरा। आळी वेन तुरी भरा। आणि दोघे डोना पेट भरून करा। मालूम छे? वो राख वोडी कोण तरी होटो आली छो। आणि माटे खाली फळादी एक मार पण एकच धुई भांग तू एक। वो आवो डोकरा डोकरी आवो डोकरा। मालूम छे ना? ये बात तू क्या मालूम? येर पुस्तक मारच करू। कोई भेजा के येर पुस्तक ये? वो मन लागो छे। कतानी राखवेरा पेक्षा एक काम करो। जत बाळे वत राखेन जमीन खालो, पर झाड लगावो। आंबार लगा, जांभूळ लगा, संत्रार लगा, जांभेर लगा, चेतन आंबार लगा।